J.K. Yadav Films present J.K. Yadav Suggested Films. by Albina Recording Studio, Simrao. खैनी त मन भरा गइल ऐसन माजा बछकल पकौड़ी में खैनी त मन भरा गइल ऐसन माजा बछकल पकौड़ी में वैसन भी हल्की में कहा रे दादा जैसन कुमार की छौड़ी में J.K. Yadav Films. दैनी पाजा त मन भर गइल रही रहिले तुझी लागे टाइट बाकी न ढीला होत रहे सके तुझी अच्छा का दैनी पाजा त मन भर गइल रही रहिले तुझी लागे टाइट बाकी न ढीला होत रहे सके तुझी ठोरबा से उड़बा सटैनी त लागल बहुते बा माजा पकौड़ी में ठोरबा से उड़बा सटैनी त लागल बहुते बा माजा पकौड़ी में अच्छा वैसन भी हल्की में कहो रे दादा जैसन कुमार की छौड़ी में वैसन भी हल्की में कहो रे दादा जैसन कुमार की छौड़ी में हट ना मन बा J.K. Yadav Films. गोर बदन गदराइल देहिया मारे ऊपर से लाइट जी दाबी के तनो जोड़ लगा के होत रहे टाइट जी हट बाड़ा पिलट बाड़े रे गोर बदन गदराइल देहिया मारे ऊपर से लाइट जी अच्छा दाबी के तनो जोड़ लगा के होत रहे टाइट जी चादर बिछा के लेनी सुता के उहे टूटल का खोपौड़ी में चादर बिछा के लेनी सुता के उहे टूटल का खोपौड़ी में वैसन भी हल्की में कहा रे दादा जैसन कुमार की छौड़ी में J.K. Yadav Films. आइल माता जबानी के जैसन काल दूनु मोलनी हा लागल पूरे खजाना के जैसन जब सवरिया खोलनी हा अच्छा का रे आइल माता जवानी के जैसन गाल दूनु मोलनी हा लागल पूरे खजाना के जैसन जब सवारिया खोलनी हा कितनो अटौलक बंसी बाकी अटल न कोनो दौड़ी में कितनो अटौलक बंसी बाकी अटल न कोनो दौड़ी में वैसन भी हल्की में कहा रे दादा जैसन कुमार की छौड़ी में J.K. Yadav Films.